आज ये तांडेरे माईती हमारे गीताबाई अंकुश राठोड। वा, वा। बाईन जाताणी 12 दन वेगे। हॅलो। एक दन तो तमनेन हमनेन जाणू छ, जाणू छ। हॅलो। हाव। एक दन तमनेन हमनेन जाणू छ। जाणू छ। हाव। करताणी भगवानेर नामेर चिंतन केरे आज। भगवान हमारे माईती जो जीवात्मा तारे सामू आयो छ, ओन पुनर्बी मणक्यारे जन्मेन घाल। वा, वा। ई प्रार्थना हम तारे कन कराचा। आणि याडीरे चरणेर माई भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण कराचा, आजेर कार्य सुरुवात कराचा। जीवन तो गळे मळच। जीवन गळे मळच। पशु का तो होत पणैया, नर का कुछ न होय। होय। नरेन एक बार करणी किये तो नर का नारायण। हो। मणक्यार जन्मेर माई। हा। एरो देव बणाच पण मणक्या लागच। मणक्या जीवन मयाळो काई तरी रे कीर्ती कमाणो, पच स्वर्गेरी सिरी। मनख्या जीवन मयाणो। काई तरी रे कीर्ती कमाणो। पच स्वर्गेरी सीडी चढ जाणो। पच स्वर्गेरी सीडी चढ जाणो। शाबास। मनख्या तो जीवने मावा, हमारे महाराज। हाव। कुठे गए? हमारे लक्ष्मण बाबू। काई वाणी छ म्हणून। हो, आछी वाणी। हा, सुंदर अशी वाणी बोला। हाव। जीवनेर माई आसो बोला की आपणे मुंडेरे माईती वाईट शब्द केनी न जावं। जाण। कोणी काही? हाव। अशी बात बोला। कारण जगद्गुरु सेवा भाया जेता भायारे करू प्रार्थना करा, सेवा भाया, तू आशीर्वाद दे, कृपा तारे कनेती द की हमारे कनेती केनीस भला शब्द मत के द। करताणी जगद्गुरु सेवा भायारे चरणे माई प्रार्थना करानी विषय सुरुवात। जगद्गुरु सेवालाल महाराज की, ईश्वर सिंह भगवान की जय, बालयोगी योगानंद महाराज की जय। गणपती गजानन। भोळे बालके। गणपती गजानन। भोळे बालके। वडो सोन तार तोन शोभच, घडिया सो पेट तोन खलच। वा, वा, वा। गामे गामे मा आयो 10 दन पामण वेन। ताणी बुद्धि देजो भोळे बालकेन। परमात्मा, आब आज 7 दन वेगे गणपती प्रत्येक तांडेर मे गामेर मे पामणो आमेलो। आमेलो। आणि कारण गणराया, तोन हम तन मन धनेती बलारे छा। वा, वा। भगवान कूं लागेच महाराज? जेव्हा बेंबीचा देठ तुटे, तेव्हा सखा परमात्मा भेटे। कोनी काई जरूर भगवान भेटच रे, परंतु भाव चावच। हा, पिळे वायरीने बेसतो। पच भगवानेन तन मन धनेती बलाव लागच। जू सारी टांडेवाळा, ये नगरीवाळा आणि हमारे सारी हरिभक्त पारायण जो हमने प्रेम दिने, जिवाळो दिने। वा, वा। आणि आता ती फोन किदे। हाव नी। फोन किदे महाराज, तम बोले के फोन है? हमारे, वा, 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 वा। हमारे रवि भाऊ बोले। वा, वा। फोने पर। हाव नी। बाई, हमारा तांडेर मा कार्य छ। कार्य छ। आणि तमने आणू लागच। आणू लागच गेला। हा, म्हटलं ठीक चालतं, काही हरकत नाही। बाई आवगी। हा, कोनी काई मामा? पिसा गिसार काही कोनी बोली। हा, कोनी आपल्याला पिसार काही गरज नाही। मग फोने पर बोली करे, पिसार काही गरज नाही। पिसा काही लागी म्हणून। ते फुकटच कार्यक्रम छे। हा। हा। मामा, पिसापेक्षा प्रेम मोठो छ। हा, प्रेम मोठो। हमारे रवि भाऊ के लागे बाई, तमारे कना, हा, तमारे जीवेर में जर हमारे विषय आदर सन्मान हुई, वा, वा। तो तम हमार सामू देखन कार्यक्रमेन आ सको छो। हा, आ सको। मग लाग रवि भाऊ, वसु काही छे, लोकू कनती जर 8000 लेते हैं तो जास्त काही लिया कोनी, तमार कनती 10 ले लिया। हा, कमी ले लिया कला। कमीत कमी ले लिया। वा, वा, वा। पण कार्यक्रम हजर वेगे। करतानी एकमेकेन प्रेम दा, जिवाळो दा। वा। आपण करे दिकेन बुरी वाणी कोनी बोलेरो। जरूर। काही बात कोनी बोलेरो महाराज। हा वा। वाईट कोनी बोलेरो। वा। हमारे महाराज आते बरोबर के लागे बाई, काही चमकेर गरज छे के लागो। हा वा। टांडो खूप काही प्रेमळ छे। हा वा। टांडो प्रेमळ छ। प्रेमळ म्हणजे हा। ई तांडो 90% माळ करीस। हा वा। हा, अतरा जिवाळो छे तांडेर। हा, घणो जिवाळो छे। भाविक लोक छ। हा। केर तो काही गरज छे महाराज। कोनी काही? हा वा। परंतु केणू बी लागच। लागच। केस आपणो धके नी। हा। हा। तांडो 90% माळ करीची। वा, वा, वा। 90% म्हणजे? 90 काही 95% केदनी। हा, महाराज। आपण काही जारोस। आतेर महिला मंडळ माळ करीची। हा, वा। पुरुष मंडळ बी माळ करीची। माळ करीची। आतेर बारीक बारीक छोरी छे जा पर माळ करीची। आतेर कतरी कतरा सुद्धा माळ करीच कस। वो खायने तो वरून लहानपण खरावलोस। हानु काही छे महाराज। हा। परंतु प्रेमेर विषय छ। हा, प्रेम घणो छे। ये जिभेती आसो बोला की केनी वाईट न समजावं। कसो बोला? ऐसी वाणी बोलिए, मन का पाखो, ऐसी वाणी बोलिए, मन का पाखो, ओ बेटा, मन शीतल करे, आप ही शीतल होए कबीरा। आप ही शीतल हो, आप ही शीतल होए कबीरा। आप ही शीतल हो। ऐसी वाणी बोलिए, वाह, मन का पाखो। वाह, वाह, वाह। औरन का मन शीतल करे और आप ही शीतल होए कबीरा। वाह। आप ही शीतल होए। जसो थंडो घडियारो पाणी रेस महाराज, जो रेन चले जावा। टांडेरी माहिती? अब तमने भजन पटच न पटच, हमारे सुंदर अशा प्रकारे ते हमारे रवि भाऊर विचार मनेर मेरे जो हम तमारे समोर कार्यक्रम मांड रहे। हा वा। पण काही वेगो महाराज। हा। एकला एक। रामेर माई चलेगे। चलेगे। मस्त भजन चालरो। मस्त चालरो। 11, 11:30 वाजगे। हाव। लोक मंडपेर माई रेगे कोनी। मंडपेर माई फक्त चार जणा र। कुणास? एक मंडपेवाळ।